आप देख रहे हैं मुल्क का सबसे ज़्यादा देखा जाने वाला न्यूज़ चैनल सच्चाई न्यूज़। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। इन वक्त असां मौजूद आहियूं प्रेस क्लब गड़ियासीन में, जिते मरहूम असांजे भाउ इमदाद कखराणीअ जो तज़ियती मेड़ाको इन वक्त इख़्तिताम पज़ीर थी चुको है। ऐं असां सां गॾु हिते मौजूद आहिनि यूनिटी ऑफ जर्नलिस्ट ज़िले शिकारपुर जा अॻुवाण जनाब सीनियर साहब सुल्तान रिंद साहब जन। अचो त कंहिं सां ॻाल्हि ॿोल कयूं। साईं, ये जेको भाऊ इमदाद मरहूम जे हवाले सां कुझु जेको तज़ियती मेड़ाको थियो आहे, उन जे हवाले सां कुझु तव्हां कलमात चवणु चाहियो? मां इहो चवंदुसि त सभ खां पहिरियां त गड़ियासीन प्रेस क्लब, उनजी इंतिज़ामिया ऐं उनजे सदर असलम सुमरो, उनजी टीम खे जस हुजे, शाबाश हुजे। जन पंहिंजे विछड़ियल साथीअ खे संभालियो, न सिर्फ़ु संभालियो बल्कि उनजे लाइ जेको त यादगार हिकु तारीख़ी मेड़ाको मुनक़िद कयो, जंहिंमें पूरे लाड़कानी डिवीज़न जी रीजन जा समूरा सहाफ़ी अॻुवाण, सहाफ़ी दोस्त ऐं मुख़्तलिफ़ सियासी, समाजी ऐं मकतब फ़िक्र जा माण्हू शरीक थिया। सभिनी भेटा पेश कई इमदाद खखराणी भाउ खे। मां बि चवंदुसि त इमदाद खखराणी न सिर्फ़ु हिकिड़ो सहाफ़ी हुयो, बल्कि हू बेबाक, बहादुर, अॾो, वचन, वाइदे ऐं सुखन जो पको हिकिड़ो किरदारु हुयो, जंहिं पंहिंजी समूरी ॼमार समाज ऐं सहाफ़त जी तरक़ीअ जे लाइ जेको आहे त उन जी ख़िदमत में जेको आहे त कमांदी। साईं, असां तव्हांखां ज़रूरु हिकिड़ी ॻाल्हि चऊं कि तव्हां एक्टिव अॻुवाण आहियो, सहाफ़ी रहनुमा आहियो असांजे ज़िले शिकारपुर जा। तव्हांजो हिकिड़ो वॾो नालो आहे। आख़िर ज़िले शिकारपुर जा सहाफ़ी मुख़्तलिफ़ सहाफ़ती इवेंट से मुतफ़िक़ या हिकु प्लेटफॉर्म ते जिदोजहद छाजे करे नथा हलाइनि? इन जी वजह छा? कमांडो भाउ, तव्हां ज़बरदस्त सवाल कयो आहे, जेको सवाल न सिर्फ़ु तव्हांजो आहे बल्कि उसूली तौर ते हर बाज़मीर ऐं बाशऊर सहाफ़ी जो हुजणु घुरिजे। छाकाणि त सहाफ़त मुतहद कोन्हे, असां मुंतशिर आहियूं। इहो सबबु आहे त असांखे, मां इहो चवंदुसि त किरोना का वॾी भले इंटरनेशनल वबा आहे, पर अहिड़ी का वबा कोन्हे जंहिंसां तव्हांखे मौत वाक़िअ थिए। ऐं ख़ासि तौर ते इमदाद खखराणी, इमदाद त हिकिड़ो एॾो माना एजिड माण्हू न हुयो, 75 उनजी एज हुई, सिहतमंद माण्हू हुयो। ऐं खोड़ सारा इमदाद खां वधीक कमज़ोर माण्हू जेके हिन किरोना में वठिजी विया, उन्हनि जी परगोर थी, उनजो सही जेको त एहतियात थियो, उनजो इलाजु थियो, उहे माण्हू सिहतमंद आहिनि, तव्हां सां गॾु आहिनि। इमदाद खखराणीअ जी संभाल न लहण समेत पूरे सिंध जा सहाफ़ी जेके आए रोज़ कुटिजनि था, मारिजनि था, फुरजनि था, या जेके मुख़्तलिफ़ मसइलनि ऐं चैलेंजिस खे फेस था कनि, सबबु इहो आहे, जेका ॻाल्हि तव्हां था कयो त असांजी सहाफ़त मुंतशिर आहे। मुंतशिर थियण जो सबबु इहो आहे त असांजे प्रोफेशनल हिकिड़े जेको आहे त शोबे में नॉन प्रोफेशनल, टाउट, कमदार, जमादार, वेकाऊ माण्हू, मुंशी टाइप माण्हू अची विया आहिनि, जिन असांजे शोबे खे न सिर्फ़ु ख़्वारे ख़राबु कयो आहे बल्कि दागदार बणाए छॾियो आहे। असां तव्हांखां इहो ज़रूरु सुवालु कंदासीं त पुठे दफ़े जेको असांजो चक जो सीनियर सहाफ़ी गुलज़ार सेठार आहे, उनजे नींगर जे अॻुवा जो वाक़ियो थियो, उन हवाले सां हिकिड़ो मेड़ाको कोठायो वियो शिकारपुर प्रेस क्लब में, ऐं उनजी अॻुवाणी करे रहियो यूनियन ऑफ जर्नलिस्ट शिकारपुर यूनियन ऑफ जर्नलिस्ट जे तरफ़ां। त तव्हां माना बजाए हिन जे जो उन प्रोग्राम में जेको आहे सो शरीक थियो, दोस्तनि खे शरीक करायो, तव्हां अलॻि सां हिकिड़ो मेड़ाको जेको आहे सो कोठायो, त इन सां हिकिड़ो सहाफ़ी मुंतशिर थियण जे हवाले सां अवां ज़िम्मेवार सॾिया वञो था हुन धुर जे तरफ़ां? कमांडो भाउ, तव्हां सच पुछो त इहो सुवालु हक़ीक़त त मुंहिंजे ख़िलाफ़ु आहे, पर सच इहो आहे त मां इन सुवाल खे पंहिंजे इहो सम्झां थो, तव्हां मूंखे मौक़ो ॾिनो आहे वज़ाहत जो, ऐं उन प्रोपेगेंडा खे जो सदबाब करण जो मूंखे मौक़ो ॾिनो आहे, जिन साज़िशुनि मुसलसल हिकिड़ी ऑर्गेनाइज़ प्रोपेगेंडा कई। उहो टोलो आहे जेको मां अॻ में चयो, जेके वॾेरनि वटि विकाऊ थियल आहिनि। तव्हांजा नाम निहाद कुझु अॻुवान अहिड़ा आहिनि जेके टास्क खणी आया आहिनि, खणी न आया आहिनि बल्कि टास्क ॾेई उनखे मोकिलियो वियो आहे। जीअं मुख़्तलिफ़ मुल्कनि में मुख़्तलिफ़ एजेंसियुनि जा माण्हू टास्क ॾेई मोकिलिया वेंदा आहिनि हिकिड़ी पघार मुक़ररु करे, ईअं उहे माण्हू मुख़्तलिफ़ हाउसनि खां उनखे जेको आहे त पघार ॾेई उनखे जेको आहे त टास्क ॾेई मोकिलियो वियो आहे, तव्हां वञी इन मोर्चे ते असांजो न सिर्फ़ु दिफ़ा कयो बल्कि इन सिफ़े में ॾार पैदा कयो जेको असांजे ख़िलाफ़ु सफ़बंदी करे, उन्हनि जे सफ़नि में तव्हां ॾार विझो। ऐं बेरहम तक सच ॿुधायां, मां तव्हांजे हिन चैनल जे थ्रू
पंहिंजे दोस्तनि खे ॿुधंदड़ खे ॿुधायां थो त सभ खां पहिरियां जॾहिं गुलज़ार सिठार जो मासूम पुटु अबरार ऐं भाइटियो आरिफ़ सिठार अगवा कया विया, जीअं मूंखे ख़बर पई त मूं समेत शिकारपुर जा ॿिया सीनियर सहाफ़ी हुया, रहीम भाई जमाली हुयो, वहीद बुरुई हुया, कुझु ॿिया दोस्त हुया। असीं जेको त उनजे वारसनि सां रज़ाक बुरुई जेको चक जो सहाफ़ी आहे, लखी जो सहाफ़ी, उन सां राब्ते में आयासीं, उन्हनि ताईं पहुतासीं, पेरो खयोंसीं, पेरनि सां गॾु कचे में वियासीं, जिते पेरो लॻोसि ताईं वियासीं। पंहिंजी ख़्वाहिश इहा हुई, दिलि जी ख़्वाहिश, उहा दोस्त गवाही ॾींदा। पंहिंजी ख़्वाहिश इहा त असां पेरो खणूं, उन हंध ताईं वञूं जिते असांजा माण्हू लिकाया विया आहिनि, ऐं उन वक़्तु असां वटि उहो स्केच ठही आहे, उहा तस्वीर ठही आहे त इन चेन में कहिड़ा क्रिमिनल, छाकाणि त पाण न सिर्फ़ु रवायती सहाफ़ी आहियूं पर इन्वेस्टिगेटिव माना जर्नलिज़म में जेको त कमु कयो आहे, इन्वेस्टिगेशन सां पंहिंजो वॾो वास्तो आहे। जेको सही सहाफ़ी हूंदो उहो पुलिस वांगुरु ॿियनि अदालत वांगुरु इन्वेस्टिगेशन खे ॼाणींदो हूंदो, चैन मिलाइण हुनखे ईंदी आहे। सो पाण खे बि तव्हां दोस्तनि जी दुआउनि सां इहा चैन मिलाइण, इन्वेस्टिगेशन करणु ईंदी आहे। उन रस्ते में 2-4 कलाकनि में पाण इन्वेस्टिगेशन उन तह ते पहुतासीं जंहिंमें असांखे क्लियर थियो त इहा गैंग कहिड़ी आहे ऐं इहे असांजा माण्हू हूंदा किथे। पर हालतूं बदकिस्मती चऊं या ख़ुशकिस्मत हालतूं अहिड़ियूं हुयूं जो असां उनजे वारसनि गुलज़ार सेठार ऐं ॿियनि उन्हनि दिलि न ॿधी, उन्हनि चयो त मथां ॿारनि खे नुक़सानु थिए, तंहिं करे रज़ाक बुरुई उन्हनि चयो त बहितर हिन में आहे त फ़िलहालु हितां पहुतल हूंदा, पोइ पुलिस आहे, सरकार आहे, ॿिया खोड़ तरीक़ा प्रेशर जा उहे विधासीं, त करे पाण हालतूं इजाज़त न थियूं। यानी की मालिकनि जे रज़ाक बुरुई जे इन क़िस्म जवाब खां वापसि थियासीं। ऐं उन खां पोइ पहिरें खां पोइ असां SP सां राब्ते में, एतिजाज असांजा थिया, उन खां पोइ DIG सां मुलाक़ात। असांजी जदोजहद पहिरें खां वठी मुसलसल हिकिड़े तुक सां हले पई, असांखे किथे छा करिणो आहे। थियण ईअं खपंदो त जेके दोस्त इजलास पिया घुराइनि शिकारपुर में, उहे रज़ाक बुरुई सां राब्ते में अचनि हा जेको हिन सॼी इशू खे लीड पियो करे, ऐं उहे उन मख़वी मासूम अबरार जे जेको त पीउ जेको सहाफ़ी आहे गुलज़ार सिठार, उन सां राब्ते में अचनि हा, उन सां मिलनि हा, उन खां पुछनि हा त भई तुंहिंजो मामिलो किथे पहुतो आहे, असां तुंहिंजी मदद कयूं त असांजी मदद जी शुरूआति किथां थियणु घुरिजे, असांखे करिणो छा आहे। वरी शर्मनाक ॻाल्हि थो ॿुधायां त जंहिं ॾींहुं मीटिंग पिया घुराइनि उन मीटिंग ताईं हू गुलज़ार सां मिलण में न विया। पहिरियों त खयूं, SP सां मुलाक़ातूं त कयूं, DIG सां मुलाक़ात त कयूं, प्रेशर त विधऊं, जेको त उन्हनि खे जेको अल्टीमेटम त ॾिनऊं। अच्छा, हुननि इजलास छो घुरायो? सच इहो आहे त घणो निक्षाफ कंदासीं, चवंदा तयारी अना में वञनि था शायदि। सच इहो आहे त जंहिं गैंग, मां सरियाम पंहिंजी तक़रीर में चयो, शिकारपुर चौक में बि चयो, अॼु बि लाइव में मौजूदु आहे तक़रीर, त असांजा अगवाकार के ॿिया न आहिनि, असांखे पंहिंजे अगवाकारनि जी ख़बर आहे। ऐं अगवाकारनि जेको सरपरस्त आहे उहो पुलिस वर्दी पातल आहे, उनखे सियासी बंगलनि जी आशीर्वाद आहे, ऐं उनजा भाइर, उनजा कज़न्स, सौट शिकारपुर में प्रॉपर्टी वारा आहिनि। ऐं बदकिस्मत इहा आहे त असांजा कुझु सहाफ़ी नाम निहाद सहाफ़ी अॻवान जिन मीटिंगूं घुरायूं, जेकॾहिं को चैलेंज मां कंदो त मां उनते प्रूफ बि कंदुसि। तंहिं करे उन्हनि दोस्तनि खे ॿुधाइणु चाहियां थो त पंहिंजा करतूत सुधारियो ऐं इन हद ताईं न वञो जो कंहिं ओपन फोरम ते वेहूं ऐं तव्हांखे ईअं उघाड़ो कजे ऐं तव्हां ते साबित थिए त तव्हां चोरनि खां ख़र्चियूं वठंदा आहियो, जिन असांजे मासूम अबरार खे अगवा कयो, जंहिं शिकारपुर जे दर्जने सवे माण्हुनि खे अगवा कयो आहे, मारियो आहे, लुटियो आहे, फुरियो आहे, कुटियो आहे, उन माण्हुनि जी इज़तनि सां खेॾियो आहे, तव्हां उनजा सहूलियतकार आहियो ऐं तव्हां जूं राति जूं महफ़िलूं उन्हनि सां लॻंदियूं आहिनि, तव्हां हुजतनि में उन खीसनि मां पैसा कढंदा आहियो, मां इहो साबित कंदुसि। तंहिं करे उन हद ताईं पाण नथा वञूं ऐं उन्हनि खे ऐं इजलास घुराइण में 2-4 किरदार अहिड़ा हुया, न सभु सहाफ़ी मुंहिंजा मोतबरनि, दर्द दिलि रखंदड़नि, इंसानु बहकजी वञे थो, भुलिजी वञे थो, भुलाए वञे थो। तव्हांखे अच्छा कपिड़ा पतलनि, मूंखे अच्छा कपिड़ा पतलनि, जेके मुंहिंजे अंदर में तव्हांजे अंदर में जेके दाग़ आहे, गंद सां भरियल आहे, साज़िश आहे, त हीअ छा चवंदा त हीअ ॾिसंदा न बाबा अच्छा कपिड़ा अथनि। त करे जंहिंजे चेहरनि में ज़ाहिरी तौर ते सफ़ाई आहे, वॾा नाले वारा आहिनि, अंदरि उहे क्रिमिनल जा जेको सहूलियतकार आहिनि, ऐं उहे माण्हुनि खे सॾु कनि, इन बहाने सां असां सहाफ़ी जे मदद लाइ वञूं था। यकीननि जेके दोस्त विया उन सॾ में उहे सुठा दोस्त हुया, साफ़ सुथरे किरदार वारा हुआ, पर हुन में जेके सासी टोलो, जेके सहूलियतकार ॾोहारनि जा, ऐं उन्हनि ॾोहारनि जे सहूलियतकारनि इहा इजलास ऑर्गेनाइज़ करायो। बाक़ी असांजा दोस्त भुलिजी उन में विया, ऐं जेकॾहिं दोस्तनि खे शौक़ु थियो इन क़िस्म जी जेको चैलेंज जो, त ओपन चैलेंज बि क़बूल कंदासीं ऐं ॻाल्हाईंदासीं। इहो साईं तव्हां खां सुवालु ज़रूरु कंदासीं त जेको तव्हां जेका बि सहाफ़ती सियासत कई आहे या अॻवाणी कई आहे, उन में तव्हां सां शुरू खां वठी सरकश सदायो तव्हां सां गॾु रहियो आहे असांजो जेको अॻवान आहे डिवीज़न जो। त कल्ह जेको आहे, कल्ह इजलास थियो आहे प्रेस क्लब शिकारपुर में, ऐं उते जेको आहे शिकारपुर यूनियन ऑफ जर्नलिस्ट ऐं लाड़काना यूनियन ऑफ जर्नलिस्ट माना गॾियल इलाक़ो आहे। त
तव्हां जेको आहे त उन में बि कोन हुयो, तव्हां जॾहिं सरकार सदायो साहिब सां तव्हां यको मुसलसल गॾु कमु कयो आहे तनज़ीमी सियासत में, सहाफ़ती सियासत में, त हाणे वरी छो तव्हां उन खां बि अलॻि थी वियो? कमांडो सची ॿुधायां त तव्हांखे मां रस्तो ॾियां, तव्हां सवाल सभु उहे कयो था जेके इम्पोर्टेंट आहिनि ऐं ताईं अहम सवाल। सो तव्हांजे सवाल जो जवाबु इहो आहे त हाणे बि सरकार सां कन में जेकी सुसपुस थी ऐं उन खां अॻु में मां सरकार खे फ़ोन बि कई, भले हिकिड़ी रिकॉर्ड जी ॻाल्हि आहे त भई असांजो सरवाण कल्ह बि हुई तूं, असांजो सरवाण अॼु बि आहे, असांजी महबूबा तूं। ऐं फ़र्क़ु इहो आहे कल्ह असां शिकार में पेश कयूं, असां तुंहिंजो अधु रुपया पिया कयूं, अॼु अधु रुपया वारा चेंजनि। सो तंहिं करे सरकार सां त घणी मोहबतूं आहिनि ऐं ज़फ़राबाद सां घणी मोहबतूं आहिनि, पुराणो को तालुक आहे। पर सच इहो आहे जंहिंजो असांखे मुखालिफ़ पेश कयो वेंदो आहे, लालो सद पे असांजे लाइ इंतिहाई क़ाबिल एतिराम आहे ऐं उनजी शाफ़ी ख़िदमतूं आहिनि। ऐं सखर में कुझु दोस्त उनजी एक्स्ट्रा मुखालिफ़त मुंहिंजा इनखे हदूं उरंगे उनजी मुखालिफ़त पकनि, उहे भले मुंहिंजा वेझा ई हुआ ज़ाती तौर ते, को भाउ हूंदो को ॿियो हूंदो। मां आफ़्रिका उन्हनि दोस्तनि खे मुसलसल दॿींदो रहियो आहियां, उन्हनि खे सम्झाईंदो रहियो आहियां त भई उनजो किरदारु लाल सद जो, तव्हां जेके लाल सद सां कंहिं एजेंडा ते मुतफ़िक़ न आहियो, तव्हां पंहिंजे एजेंडा ते अचो, पंहिंजो कमु कयो, बल्कि तव्हांखे इहो नथो जुगाए हिकिड़े मज़बूत माण्हू खे, कम वारे माण्हू साम्हूं तव्हां रुकावट हुजे, सिर्फ़ु रुकावट न बल्कि किथे किथे तव्हां घटिया ॿोली इस्तेमालु कयो, इहो तव्हांखे नथो जुगाए। तंहिं करे पाण लाल असद साईं जा मुखालिफ़ आहियूं, सरकश त असांजो महबूब आहे, ज़फ़र त असांजो दिलबर आहे, ऐं गाज़ी झंडीर जेको सिंध जनरल काउंसिल जेको त सरबराह आहे उन सां खुड़जनि ते असांजो इतफ़ाक़ बि आहे, घणी अंडरस्टैंडिंग आहे उन सां। तंहिं करे उनजो बि मूंसां मूं ते काफ़ी प्रेशर हूंदो आहे, तूं असां बि मुंहिंजी उनखे बि माना हथ जोड़ी हूंदी आहे, साईं तव्हां सां मोहबतूं आहिनि ऐं तव्हांजो कमु काफ़ी हद ताईं असांखे वणे बि थो, ऐं जिते वणे थो तव्हां सां बीठा आहियूं ऐं सिर्फ़ु तव्हां वारे में बीठा आहियूं, मुखालिफ़त ॿियनि सां बि कोन्हे। बाक़ी पंहिंजी जुरिडिक्शन जेका हद आहे उहो शिकारपुर ज़िलो आहे, शिकारपुर में जेके पंहिंजा 4 हमख़्याल दोस्त आहिनि, शिकारपुर यूनिटी ऑफ जर्नलिस्ट नाले सां हिकिड़ी तंज़ीम में रजिस्टर कराई आहे, उहे दोस्त अबरा सबरा जेके बि आहियूं, वसार वितार, रोज़ु ड्रामा बि न कंदासीं, रोज़ु इज़लास बि न कंदासीं, रोज़ु हिकु ढोंगबाज़ी बि न कंदासीं, पर जेकॾहिं कंहिं दोस्त ते ॾुखियो वक़्तु ईंदो, उनजी चोरी थींदी, उनजी फुरत थींदी, उन सां का ज़्यादती थींदी, या गुलज़ार सेठार जा मासूम पुट खजंदा, त इंशा ताला शिकारपुर यूनिटी ऑफ जर्नलिस्ट मां मुंहिंजा वफ़ादार सचार अंदर ऐं ॿाहिरि हिकु जहिड़ा जेके मुंहिंजा साथी आहिनि, उहे अमल जे मैदान ते रहिया आहिनि ऐं उनजे अमल जे नतीजनि में सहाफ़त खे सोभ मिली आहे ऐं सोभ मिली रही आहे, सोभ मिलंदी। तंहिं करे जेको त सरकश सदाए साहिब वारी ॻाल्हि, उन सां मोहबतूं हुयूं ऐं कुझु वक़्तु उन सां हिकिड़ी इतफ़ाक़ बि थियो कंहिं कम जे हवाले सां। सवाल ज़रूरु इहो उभिरे थो त चूंकि सर्कस जी लीडरशिप जी तव्हां एक्सेप्ट बि कयो था, जोकी अॻ में हू दोस्त सर्कस जे अगेंस्ट में हुया, त हींअर जॾहिं उहे मुखालिफ़ बि जेके उन सां मिली विया आहिनि, उनजी अॻुवाणी क़बूल कई अथऊं, त पोइ आया इन एलिगेशन में जेके दोस्त आणनि था त इन में वज़न नथो साबित थिए त सुल्तान साहिबु हमेशह माना जेको आहे उहो धड़ाबंदी करणु चाहींदो आहे ऐं कंदो आहे, त जेकॾहिं सर्कस तव्हांजो बि कया था, अॼु मुखालिफ़ उन सां मिलिया आहिनि, तव्हां छो धार थी आहे? त मुंहिंजो जवाबु इहो आहे त सर्कश सां मुंहिंजो कल्ह बि मोहबत हुई, इताद हुयो, सर्कस सां मुंहिंजी अॼु बि मोहबत साॻी आहे, साॻी इताद आहे। तंज़ीमी धाराऊं स्टेजूं भले बि हुजनि ऐं मां सम्झां थो त असां कुझु मथां घणी ख़िदमत थकी पिया आहियूं, जेके दोस्त घर वेठा उन्हनि जी ड्यूटी फ़िलहाल इहा आहे, गुल बुल वेठो असांजे मोहबत जो सिलसिलो आहे, क़ाइमु रहंदो। ऐं वॾी ॻाल्हि इहा त मुंहिंजा जेके वेझा दोस्त तव्हांखे ॿुधाईंदा त मां कंहिंजो मुखालिफ़ रहियो बि न आहियां, जंहिंजी ॻाल्हि वणंदी उन सां बीबो ऐं सर्कस सां अॼु गॾु हुआसीं ऐं कंहिं ॿिए स्टेज ते गॾु जेका गुज़िरियल जेका पोस्ट हिकिड़ी हिन प्रोग्राम जे हवाले सां हुई, उते हिकिड़े मोतबर सहाफ़ीअ जा कमेंट्स आहिनि त उन में इहो लिखियलु आहे त जेको सुल्तान रिंद साहिबु आहे उहो तव्हां माना हमेशह सहाफ़ियुनि में ॾार विझंदा आहियो, इहे कमेंट तव्हां पढ़िया हूंदा? मां त कमेंट पढ़िया पिया, उन माण्हू खे बि इहो जवाबु ॾिनो, तव्हांखे ॿुधायां थो जीअं सर्कस सां मुंहिंजी मोहबत आहे, उन सहाफ़ीअ सां ऐं गड़िया सिंह जो सहाफ़ी आहे हिज़बुल्लाह पीरज़ादो, उनखे उते बि चयो, अॼु बि चवां थो उन्हनि सां ज़ाती मोहबतूं आहिनि, हुजतूं आहिनि। कुझु दोस्त अहिड़नि मुख़्तलिफ़ दोस्तनि खे भड़काइनि था ऐं मां सम्झां थो त उहे दोस्त साज़िश था कनि, तंहिं करे उहे दोस्त मुंहिंजा कल्ह बि महबूब हुया, अॼु बि आहिनि, भले हू मूंखे गारियूं ॾियनि, पर वक़्तु ॿुधाईंदो त वफ़ादार केरु हो, गदार केरु हो, ॾार विझण वारो केरु हुयो ऐं ॾारनि खे जेको त बंदि करण वारो कहिड़ो, इहो फ़ैसिलो मां वक़्त ते छॾियां थो, तारीख़ फ़ैसिलो कंदी ऐं इनशा ताला पाण तारीख़ जे साम्हूं वक़्त जे साम्हूं सुरख़ुरु थी ऐं हिन नारायण दाग़ ते ईंदासीं इनशा ताला। अच्छा, आख़िरी सुवाल तव्हां खां ज़रूरु इहो कंदासीं त आख़िर तव्हां वटि इहो मोहबत जो तावीज़ आहे कहिड़ो, जेको तव्हां जॾहिं तावीज़ माना दोस्तनि खे इहो विझो था या पाणीअ में पियारियो था, त अक्सर जेके ज़िले जा सहाफ़ी आहिनि उहे सभु तव्हां उन्हनि खे ज़र में सॼो, जंग में सॼो, किथे बि सॼो त उते मींहुं वाह करे हिकु करे अचनि था, त आख़िर तव्हां में कहिड़ो इहो तावीज़ आहे, इहो तव्हां ॿुधायो था? कमाड़ो साईं, मां तव्हां सां ड्रामा सां हलंदुमि, मुनाफ़िक़ी सां हलंदुमि, ॿिए सां हलंदुमि, हिकिड़ी अंत हूंदी आहे हर शइ जी, पर मोहबतनि जो जेको मीनार आहे न उहो 1000 दफ़ा ड्रायो उहो न ड्रंदो आहे, छाकाणि त मोहबतूं मन में हूंदियूं आहिनि ऐं जॾहिं तव्हां मन में हुकुमरानी ॼाणणु सिखी वियो
त दुनिया जी का बि ताक़त तव्हांखे शिकस्त न ॾेई सघे थी। तंहिं करे पाण मन ते दिलि ते हुक्मरानी जा क़ाइल आहियूं ऐं कोशिशि कंदा आहियूं देरि फतह कयूं कंहिंखे, पर कयूंसि हितां फतह। हितां जा हिसाब किताब ज़माने जा थींदा आहिनि, किथे किथे सभु कंदा आहियूं इहो हिसाब, पर घणो हिते कोशिशि कंदा आहियूं। हिते हुक्मरान, हितां जी हुक्मरान अहिड़ी आहे त वेठा मौज मस्तियूं कयो, उन कुझु लहर न लोॾो। वॾी महिरबानी साईं, तव्हां असांखे पंहिंजो क़ीमती टाइम सचाई न्यूज़ खे ॾिनो। तव्हांजा लख मोहबतूं सचाई टीम जे लाइ ऐं इहा दुआ त सचाई टीम शिकारपुर ज़िले जी उहो वेब न्यूज़ आहे ऐं कमांडो पंवर असां सौ तरफ़ मज़ी मुंहिंजा रहिया हूंदा। अॼु बि मुमकिन आहे कहिड़ी इशूज़ हुजनि, सुभाणे अची सघनि था, पर सच इहो आहे त तव्हां उहो दोस्त आहियो जेका ॻाल्हि सम्झ में ईंदी आहे जुरत सां हिमत सां बीहंदा आहियो। ऐं इन शइ जी तमामु खोट आहे त कंहिंसां इन ख़्वाहिश सां, इन उमेद सां सचाई ऐं कमांडो जंहिं जुरत सां बीठो आहे इन जुरत सां गूंजंदो रहे। ऐं इहा ई ज़िंदाबाद आज़ाद ऐं ख़ुदि मुख़्तार साफ़ जी निशानी आहे। सां तव्हां मरहूम इमदाद जे हवाले सां उनखे ख़िराज तहसीन पेश करण जे हवाले सां कुझु चओ। ऐं मरहूम साफ़ी इमदाद खखराणी हिकु तमामु असांजो महिनती ऐं दिलेर साफ़ी हुयो, छो त गुज़िरियल 16-17 सालनि खां वठी उहो मूंसां सलाड़ियल हुयो। उनजे विछोड़े असांखे जो जीव जेको आहे झोरियो आहे। इमदाद सिर्फ़ु साफ़ ई न बल्कि समाजी वर्कर बि हो माण्हुनि जे लाइ दर्द पियो रखे, छो त हुनजे जेका कम में हिकिड़ो शौक़ु हूंदो हुओ, जज़्बो हूंदो हुयो, उहो हिकिड़ो माण्हुनि जो दर्द कथा हूंदी। त उहो जेके बि अहंजनि सां भरियल माण्हू हिते ईंदा प्रेस क्लब में, त उन्हनि जे दर्दनि खे पंहिंजे कलम ज़रिए उहो ऐवाननि ताईं पहुचाईंदो हुयो ऐं असांखे बि चवंदो हुयो यार ही ख़बरूं जेके ग़रीबनि जूं आहिनि। हालांकि काफ़िनि शयुनि ते असांजो इख़्तिलाफ़ बि थियो, छो त धमकियूं मिलंदियूं, इमदाद खे धमकियूं मिलंदियूं, मूंखे धमकियूं मिलंदियूं, क़बीलाई झेड़नि जे आड़ में विच में बि ईंदो हो, पर हुन किरदारु अदा कयो। जेके रतोशान खे बंदि करण लाइ मिंथ में अहिड़ो काफ़िला खयईं, काफ़ी धुरिन जो फ़ैसिला कराई, जंहिंमें उन में गौसबख्श खान महर बि हुयो, आगा सिराज खान वारा बि आहे मिंथ में काफ़िलनि में, उन्हनि में बि हे कारवां में शामिल हुयो। पर हिन में दर्द रखंदड़ हुयो, ॿाराड़ीअ सां तालुक़ु रखंदड़ इमदाद खखराणी पंहिंजी नौकिरी जेका वक़्त खां अॻु में हुन रिटायरमेंट करे हुन सहाफ़त खे उहो जेको आहे सो पूरी ज़िंदगी अर्पी, त मां पंहिंजो जेको वक़्तु आहे उहो सहाफ़त खे ॾियां, पंहिंजे हिन खिते जे मारूड़नि खे ॾियां, त जीअं मां हिन तव्हांजे मारूड़नि जी ख़िदमत करे सघां। सो इमदाद जो विछोड़ो असांजे लाइ वॾो ख़ाल आहे। उनजे वारसनि लाइ त आहे ई आहे, पर असां प्रेस क्लब लाइ, असां साथियुनि लाइ बि हिकिड़ो वॾो ख़ाल आहे। इमदाद असां खां विछड़ी ज़रूरु वियो आहे, पर असांजे दिलनि में ज़िंदा रहंदो, छो त हीअ तज़ियती मेड़ाको अॼु जेको असां प्रेस क्लब तरफ़ां जेको करायोसीं, उन्हनि में वारस असां सां गॾु हुया। वारसनि जो वॾो कंट्रीब्यूशन आहे, उनजो भाउ आहे, उनजा भाइटिया आहिनि, उनजो पुट आहिनि। सो उन्हनि जो वॾो हिसो आहे, छो त हुननि जे लाइ हिकिड़ो वॾो सानियो हुयो। पर बे वक़्तु आहे तो मौत असांखे ज़रूरु झोरियो आहे, छो त असांजो साथी हुयो। इमदाद हिकिड़ो तमामु सुठो महिनती ऐं जज़्बो रखंदड़ साफ़ी हुयो। साईं असांजो भाउ इमदाद अली खखराणी तमामु बहादुर, निडर ऐं महिनती सहाफ़ी थी रहियो। हुन जेको बि टाइम ॾिनो इन बाक़ाइदे हुनखे ॼणो जुनून हुयो। हुन पंहिंजी सरकारी नौकिरी तक़रीबन 52 साल 8 साल अञा रहे पियो रिटायरमेंट में, उहा छॾे करे हिन सहाफ़त जी दुनिया खे वसायो। ऐं इन वॾो क़बाइली तकरारनि में, इन खां अलावा तालीम सिहत जे हिन में मवासिलात जे लिहाज़ खां वॾी जाकोड़ कई। बहरहाल ईअं सम्झो बेपहुच माण्हुनि जी पहुच हुयो, हिकिड़ी ॾाकण हुई जंहिं ते चढ़ी करे माण्हू जेको आहे तमामु ईअं सम्झो इमदाद लाइ बाक़ाइदे वणु आहे, ख़ल्क़ बाक़ाइदे एतिरो जेको आहे अॼु ईअं सम्झो यतीम थी विया आहिनि। हर घर में इमदाद जे मरण जे टाइम हर घर में जेको आहे तॾो हुयो। असांजे घर में त हुयो, पर सॼे तालके तक़रीबन जेको आहे तॾो हुयो। महिरबानी। इनायतुल्लाह महिमान असांजे मरहूम भाउ इमदाद खखराणी जे हवाले सां हुनजे ख़िदमतुनि जे। बिस्मिल्लाह रहमान रहीम। शहीद इमदाद खखराणी हिकु बहादुर ऐं बेबाक सहाफ़ी हो।
हुन जूं तमामु जेको आहे सहाफ़त में जेको आहे ख़िदमतूं सर अंजाम जेके ॾिनियूं क़ाबिल तारीफ़ आहिनि। हुन न सिर्फ़ु जेको आहे सहाफ़त में पंहिंजो नालो रोशन कयो, समाजी अॻुवान हुयो, समाजी कारकुन हुयो। जॾहिं बि असां हुन सां गॾु हूंदा हुआसीं, पोइ जॾहिं बि पंहिंजो बेपोच माण्हू ग़रीब माण्हू जेका प्रेस क्लब में ईंदा हुआ त न सिर्फ़ु हुननि जो माना एतिजाज रिकॉर्ड कराईंदो हो, पर उन्हनि खे ॿी वसियत कोन हूंदी, बेपोच हूंदा त उन्हनि सां गॾु वरी फॉलो कंदो हुयो। उन्हनि इदारनि में वेंदो, थाणनि में वेंदो, मुख़्तियारकारी एसी ऑफिस, उनजो जेसिताईं मसइलो हल न कंदो तेसिताईं जेको आहे हुनखे सुकून न ईंदो हुयो। त असां मां हिनखे हिकिड़ो बहादुरीअ जो वाक़ियो जेको पेश कयूं तव्हांखे मां ॾिसी करे जेको आहे सो कयां थो। जॾहिं तव्हां शिकायत खणी आया हो आगा साहब जन जी, त थोरा नाज़ेबा लफ़्ज़ जेको आहे सो आगा साहब जन तव्हां टेलीफोन ज़रिए ॻाल्हाया हुया, त उन यकदमि जेको आहे सो इजलास कोठाए तव्हां बि मौजूदु, सभु असां मौजूदु हुयासीं। त आगा साहब ॾिसी करो उन टाइम में, हाणे बि आहे त एतिजाज माना आगा साहब जे ख़िलाफ़ु थियो ऐं आगा साहब जन इहा महसूसु कयो त मां ग़लती कई आहे, तव्हांजे जेको आहे सो ऑफिस में आयो ऐं इहा कंहिंजी इज़त थी जेको आहे सो इहा भाऊ इमदाद खां खणी तव्हांजी इज़त कराई, सभिनी सहाफ़ियुनि जी इज़त कराई। बहरहाल तमामु घणियूं ख़िदमतूं आहिनि जेको आहे सो भाऊ इमदाद जूं। असांखे वॾो जेको आहे सहाफ़त में प्रेस क्लब गड़ियासीन में ख़ाल पैदा थियो आहे, त इहो इंशाअल्लाह जेको आहे सो असां बि उन्हनि जे नक्शे क़दम ते जेको आहे सो हलंदासीं। ऐं असांखे हमेशह इहो दर्स ॾींदो त पैसे खे अहमियत न ॾियो ऐं मान इज़त जे लाइ जेको आहे जेको बि कमु कयो इज़त जे लाइ कयो। असां बि इंशाअल्लाह उन जे जेको आहे नक्शे क़दम ते हलंदासीं। खैर नाज़रीन, मज़ीद ख़बरें और अपडेट्स के लिए देखते रहिए सच्चाई न्यूज़। आप हमारी खबरें किसी भी वक्त यूट्यूब, ट्विटर और फेसबुक पेज पर सच्चाई न्यूज़ स्पेल है SACHAI स्पेस NEWS लिखने के बाद सर्च करके देख सकते हैं।